शकल के हिसाब से डीपी लगाए करो वो, नहीं ते भोरहा हो जाथे। डीपी में देखबे त रवीना टंडन, अउ सामने में देखबे त रानू मंडल। अउ मेन तो मैं ह मानथंव कि जे मोर दोस्त रहिस एक झन ना, ओ हरे मोर सफलता के ये, मतलब राज हरे कदे एक प्रकार से। हाँ, मैं बाजार गे रहेंव, बाजार म मुर्रा लाड़ू ल देखेंव अउ खप खप ले खा डरेंव। अउ थैली ल देखथंव चिरा गे रहय, साले मन कुकुर गत मारिस भाई। यही हरे मोर फर्स्ट वायरल वीडियो, जे ह सिर्फ व्हाट्सएप म ही वायरल होए रहिस हे, इंस्टा म नहीं होए रहिस हे। कालीच बार गणेश मंच म प्रसाद खाए बर गे रहें, साले मन चंदा नहीं दे, ऐसे कहिके मार के खेदार दिस भाई। अमलेश भाई के वीडियो म बस करे हंव। अच्छा। हाँ, वो दो तीन ठोक म करे हंव, हाहाकार हे, ढकोसला हे, अउ कोई कोई म अउ करे हंव गा, पूरा याद नहीं। अउ ओमी भाई के भी वीडियो म काम करे हंव। त जम्मो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर जोहार मितान चैनल में स्वागत हे, welcome हे। संगवारी हो, हमर जोहार मितान म नवा मेहमान बन के आए संगवारी हो, ऋतिक भाई, जेन काफी बहुत फेमस हे संगवारी हो, इंस्टाग्राम, टिकटॉक, यूट्यूब, ऐसे कई ठी सोशल मीडिया म फेमस हे संगवारी हो, जानतेच हव एला। तो संगवारी हो, एखर से गोठ बात करबो कि अपन सफर ला कइसे स्टार्ट करिस हे, जो इंस्टाग्राम म रील उल बनाए के कइसे स्टार्ट करिस संगवारी हो। सबसे पहली तो भैया ला हमर जोहार मितान चैनल में स्वागत हे, welcome हे। स्वागत आपो मन ला हे जी, जे अतना दूरिहा ले आए हव मोर करा, ओकर लिए आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद हे भैया। तो भैया जी, सबसे पहली तो आप मन बताओ कि घर म कोन कोन रथा, अपन जीवन परिचय ला बता देते हो। हमर घर म मैं, मम्मी, पापा अउ दू झन मोर भाई हे, अउ दादी भी हे, अउ चाचा मन हे, मतलब चाचा के पूरा परिवार। अच्छा। हाँ, बस। तो भैया जी, आप मन के माता पिता का करथे? मोर माँ, मतलब किसाने हरे गा दोनों, मतलब हमन ह किसान हरन बस। अच्छा। हाँ, अउ अइसने छोटे मोटे काम भी करथे पापा ह। ओकर दर्जी हरे पापा ह, त कपड़ा उपड़ा सिलथे। अच्छा। तो देख लो संगवारी हो, जो कलाकार के पिताजी ह काम करथे कृषि, अउ वैसे बहुत काम करथे, कृषि बस नहीं करे, अउ साथ म काम करथे संगवारी हो, तब तो गुजर बसर होथे हमर। तो संगवारी हो, तो भैया जी अपन कला के सफर ला कइसे स्टार्ट करिस, तेला जानबो संगवारी हो। तो भैया जी, आप मन जो इंस्टाग्राम म रील बनाए के चालू करे हो, तो कइसे करे हो आप मन? मोला पहली के, बहुत पहली के, मतलब बचपनेच के शौक रहिस गा कि ऐसे कुछ कला वाला क्षेत्र म कुछ करंव, ऐसे कहिके। त मैं ह सबले शुरू जब टिकटॉक रहिस हे ना, त ओमा अइसने मस्ती मजाक बर करत रहे हन। अच्छा। हाँ, त हने ओकर बाद ना अचानक टिकटॉक बंद हो गे, तहान हमर दिल टूट गे। अच्छा। अचानक तेकर बाद अब इंस्टा आ गे रहिस हे, फिर भी हमन ह ना इंस्टा म ज्यादा वीडियो वीडियो नहीं बनात रहेन, काबर कि वो टिकटॉक बंद होए के बाद हमन भी डिमोटिवेट हो गे रहेन। तहान ओकर बाद धीरे धीरे मस्त फिर चालू करेन, मस्तीच के हिसाब से चालू करे रहेन। अच्छा। तब अचानक मैं एक दो ठोक ना अपन वॉइस म रील बनाए के चालू करे हंव। अच्छा। ओकर बाद सब दोस्त मन के कमेंट वमेंट आए, "ठीक हे रे, बनात रहा," ऐसे कहिके। त धीरे धीरे बनाए के चालू करेंव। अच्छा। अउ पहली जैसे सब बनाए वैसनेच महूँ बनात रहेंव। हाँ, हाँ। तब अचानक एक दिन ना मैं ह घर से गेंव अपन दोस्त करा ना, एक ठोक वही वाला डायलॉग मारेंव, इहे वाला, मुर्रा लाड़ू वाला। त ओ कथे, "चल, ये वाला रील ला बना," ऐसे कहिके। त ओला बनाए ना, त ओ ह वायरल हो गे, मतलब व्हाट्सएप म वायरल होइस हे, इंस्टा म नहीं होए रहिस। अच्छा। हाँ, तहाने ओकर बाद मस्त वही, वो एक हफ्ता ले मैं ह बनात भी नहीं रहे हूँ वैसन टाइप के। तब मोला एकदम से अचानक ना माइंड में ख्याल आथे कि जब मोर ओ वाला रोए वाला ह वीडियो वायरल होत हे, त मैं काबर अइसने सिंपल बनात रहूँ, ऐसे कहिके ना रोएच वाला वीडियो बनाए के चालू करें। अच्छा। तहाने ओ ह मस्त वायरल गिस हे, अउ ओकरे कारण मोला अतना सफलता मिलिस हे। अउ मेन तो मैं ह मानथंव कि जे मोर दोस्त रहिस एक झन ना, ओ ह हरे मोर सफलता के ये, मतलब राज हरे कदे एक प्रकार से, हाँ। अच्छा। बस, बस। तो मतलब वो कहाँ से मिलिस हे, मतलब सफल आप मन ला, मतलब वही वीडियो से? हाँ, हाँ। त कौन सा डायलॉग हे, हमर दर्शक मन ला सुना देते हो? कालीच बार मैं बाजार गे रहेंव, बाजार म मुर्रा लाड़ू ल देखेंव अउ खप खप ले खा डरेंव। अउ थैली ल देखथंव चिरा गे रहय, साले मन कुकुर गत मारिस भाई। यही हरे मोर फर्स्ट वायरल वीडियो, जे ह सिर्फ व्हाट्सएप म ही वायरल होए रहिस हे, इंस्टा म नहीं होए रहिस हे। अच्छा। हाँ। तो हमर दर्शक मन ह यही वीडियो से पहचान मिलिस हमर दर्शक मन ह? नहीं, कहे जाए त एकर से वतना पहचान नहीं मिले रहिस हे। अच्छा। हाँ, काबर एह मोर हिसाब से लगथे भाई कि एकर से उतना नहीं मिलिस। जब मैं बाद में चालू करे हों ना, ये तो सिर्फ मोला ना चेतावनी देइस हे, ऐसे लगथे कि ऐसन कंटेंट बनाबे तब ते वायरल हो सकथस, ऐसे करके मोर करा वार्निंग आए रहिस हे एक प्रकार से। अच्छा, लोग मन से, मतलब यही वीडियो से सफल मिलही। मतलब ये वीडियो से मोला सपोर्ट अच्छा मिलिस हे गा। अच्छा। तब मैं ह बाद में जब अउ स्टार्ट करे हों ना कि डेली लाइफ में जितना भी कुछ भी होत हे, जैसे कि वो गणेश मंच वाला, पितर भात वाला, ये सब वीडियो मन ला ना यहीच पैटर्न में बनाए, यहीच कंटेंट में। अच्छा। तहाने ओकर बाद ओ मन सब वायरल गिस हवे। अच्छा। तो मतलब हमर जो जम्मो दर्शक मन ह कौन सा वीडियो में पहचानिस हे? पहचाने के लिए यहीच कंटेंट में पहचाने हे। हाँ, मतलब ऐसने टाइप के रोए वाला। कौन सा मतलब डायलॉग हे वो ह? अउ डायलॉग हे, कालीच बार गणेश मंच में प्रसाद खाए बर गे रहें, साले मन चंदा नहीं दे, ऐसे कह के मार के खेदार दिस भाई। ए वाला रहिस हे ना, एमा जैसे बहुत पहचान मिलिस हमर दर्शक मन पहचानिस हे। हाँ, हाँ। अच्छा, तो मतलब का रिस्पॉन्स मतलब रहिस हे दर्शक मन के रील में बनाए त, कैसे लगा तोला? मस्त लगे गा, मतलब अच्छा अच्छा कमेंट आए। अच्छा। हाँ, शुरू शुरू में कई झन मन के गाली वाली घलो आए, तो मैं ह ध्यान नहीं देंव। अच्छा। काबर कि अउ ना उकर कमेंट ला अउ लाइक कर दे या फिर ओमन ला अउ अच्छा टाइप के कुछ रिप्लाई दे दे, ताकि ना वहू मन ला एहसास हो जाए, ऐसे कह के कोई ला कहे नहीं कहूँ। अच्छा। अउ जब 100 में से 1% बस मोर वीडियो ला नहीं देखना चाहत हे, त मैं बाकी 99% के बर थोड़ी ना वीडियो बनाना बंद कर दूँ। अच्छा, अपन लाइफ ला थोड़े बिगाड़ना चाहत। त वैसने करे गा मैं ह, बाकी जितना भी पब्लिक रहे ना, ओमन ला खुश करे बर मैं वीडियो बनाते गेंव, बनाते गेंव। अच्छा। मैं अपन रोना बनते गेंव, अउ ओमन ला हंसात गेंव, बस यही है। अच्छा। त घर म मतलब ये वीडियो मन ला देख के का बोलथे मम्मी, पापा, भाई, बहिनी, दीदी, काका, काकी मन ह? नहीं, सब डहान ले बढ़िया रिस्पॉन्स हे। जब शुरू शुरू मैं ह वीडियो बनाए के चालू करे रहेंव ना, हाँ, हाँ। तब पापा करा आके ना, पापा के पास आके सब, मतलब कोई कोई ह बोले कि का करत हे यार तोर लइका ह, कछु काम धंधा करिस का, वीडियो में का मिल जही, ऐसे कह के बोले गा। अच्छा। तब धीरे धीरे मतलब पापा हर चीज में मोर सपोर्ट करे हे, लेकिन ओकर करा आके कोई ओकर लइका के बारे में बोलही, मतलब कोई भी बाप रहा है वैसने बोलही, त कोई ला अच्छा नहीं लगे गा। हाँ। त वैसने बोलिस हे ना, त महू ला पापा एक आध बार समझाए रहिस हे। अच्छा। फिर भी मैं चुपके से काम करत रहें। तब धीरे धीरे जब मैं ह वायरल होत गेंव ना, त एक बार हमन ह, दिवाली रहिस हे ओ टाइम, त हमन शॉपिंग करे बर खैरागढ़ गे रहेन। त जात रहेन, आत रहेन अउ शॉपिंग करे हन, तब तक ना, मतलब मोर दोस्त भाई मन ह, जेमन वीडियो देखथे, ओमन ह मिलिस हे, अउ पापा सामने म रहिस हे, त ओमन ह फोटो वोटो जब खिंचाइस ना, त पापा ला ऐसे लगिस हे कि हाँ, मोर नाम रोशन करत हे लइका ह, ऐसे कहिके, मतलब वायरल होए ह तब गा। त ओ मेर ले ना, ओला भी सुकून मिले के चालू होइस हे कि हाँ, अच्छा काम करत हे, ऐसे कहिके पहचान बना डरे, ऐसे कहिके गा। हाँ। तो आप मन मतलब कब से स्टार्ट करे हो ये लाइन में? मैं ह तो स्टार्ट वही टिकटॉक टाइम के कर डरे हंव गा। मोला एकदम नानचक रहे हों ना, तब के स्कूल में भी डांस वांस हर चीज में भाग वाग लेत रहे गा। अच्छा। तब धीरे धीरे वहीच मेर ले स्टार्ट हे, मतलब हच, अउ कंटिन्यू कबे त 1-1.5 साल होत हे अभी ये इंस्टा में घुसे। अच्छा। हाँ। तो आप मन का पढ़ाई करे हो? मोर पढ़ाई अभी चलतेच हे, फर्स्ट ईयर करत हंव। अच्छा। मतलब फर्स्ट ईयर कंप्लीट हो गए हे। अच्छा। हाँ। अच्छा, तो पढ़ाई के साथ साथ अपन एक कॉमेडी वाले काम भी करत हव। हाँ, हाँ, हाँ। तो मतलब एक ठिक अउ बात हे, हमर दर्शक मन जानना चाहत हे कि भैया शादी होए कि नहीं होए? वाह, कहाँ ले शादी हो जाही गा, अभी तो लइका हंव मैं। तो दर्शक मन ज्यादा पूछथे ना। हाँ, अब ना का कथे, वो बाल विवाह खतम नहीं हो गए गा, नहीं तो आज ले कर डारते। अच्छा। धुन तोर मन मा अउ हे, कोई दिल मा अउ हे? नहीं है, कोनो नहीं है। अच्छा। हाँ। तो अभी का राय है आप मन के शादी के? शादी नहीं करूँ गा, का करूँ शादी करके? अच्छा। अइसने थोथना ल देख के कोन ह शादी करही भाई? हाँ। अब कहीं, अब मान के चल हमन हीरो रहतेन, अच्छा। तब हमर से कोनो शादी करतिस गा, पटतिस एक आध झन ह। हाँ। अरे तो रोवत गावत वीडियो में करत हन त काला पटही ले तो। अच्छा। हाँ। तो भैया, जैसे कि आप मन के रील बनाथव इंस्टाग्राम में, तो लगभग कतेक फॉलोअर हे आप मन के? अब मोर फॉलोअर हे इंस्टा म 1,07,000 बस तो हे जी। अच्छा। हाँ। बहुत हे भैया, जेन आप मन हमर दर्शक मन पसंद करत हे, अउ काफी रील बनाए हे संगवारी हो, जेकर बहुत ज्यादा फेमस हो संगवारी हो। अउ भैया जी, हमर दर्शक मन ला थोड़ा अच्छा डायलॉग सुना देते हो। हाँ। शकल के हिसाब से डीपी लगाए करो वो, नहीं ते भोरहा हो जाथे। डीपी में देखबे त रवीना टंडन, अउ सामने में देखबे त रानू मंडल। वाह भैया, भैया, त ये डायलॉग ला मतलब कैसे दिमाग म सोचथव कि मैं ऐसे बनाओं त ये वायरल हो जाही अउ लोगन मन ज्यादा पसंद करही कि कैसे दिमाग म आ जाथे? अरे कुछ नहीं गा, बस अपन डेली लाइफ म जे चलत हे, अच्छा। उहीच ला बनाथंव मैं ह तो। हाँ, हाँ। हाँ, कुछ कुछ कॉपी भी करथंव, अच्छा। हिंदी के ला या फिर अउ कहीं कहीं के ला। अच्छा। ऐसे नहीं कि हर ठन दिमाग म आत रही। अच्छा। कभी कभी ऐसे होथे कि दिमाग के अच्छा काम करना बंद कर देथे। अच्छा। हाँ, अउ तब पब्लिक मन ह थोड़ा ऐसे नहीं हो जाथे गा, मतलब कम रिस्पॉन्स आथे। अच्छा। फिर भी ना अपन ला वीडियो डालना है ऐसे कहिके ना एक आध बार कॉपी घलो करथन, वो बात नहीं है। अच्छा। हाँ, अपन करना छे वीडियो म डेली डालना है, डालना है ऐसे कहिके सिद्धांत रहिस हे। दिमाग म हर दिन डालना है कि बनात रहथव कॉमेडी ला। हाँ, हाँ। अच्छा। अउ लेकिन अभी कम हो गए गा, अभी रोज नहीं डाल पात हंव, ओकर लिए माफी दिहू संगवारी हो। तो हाँ। भैया, जैसे आप मन इंस्टाग्राम के साथ साथ अउ कौन सा मीडिया चलाथव आप मन? यूट्यूब ऐसे? हाँ, यूट्यूब चलाथंव। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, यूट्यूब भी चलाथे भैया ह, सपोर्ट करो। सपोर्ट ऐसे करे नहीं लगे, खुद वायरल है तो हमन ला जरूर लगही सपोर्ट करे बर। सब ला लगथे गा, वो तो किथे ना, आदमी के पास जतके पैसा रथे, ओतके ह ओकर बर कम रथे। अच्छा। हाँ, लेकिन का है, जेकर पास कम पैसा है, तेला ज्यादा सपोर्ट करो, ऐसे वाला बात है। अउ हाँ, वैसे भी तो हमर कुछुच नहीं है भाई, यूट्यूब में भी तो अभी सब्सक्राइबर बहुते कम है अभी। इंस्टा के हिसाब से, इंस्टा में 1 लाख है, त यूट्यूब में सिर्फ 7000 सब्सक्राइबर है। अच्छा। लेकिन अपन ला काम करना है, ऐसे कहिके करत हन, पब्लिक ला हंसाना है, खुश रखना है, यही सोच के ही अपन मन काम करत हन। बाकी अभी तक तो ज्यादा कुछ सोचेच नहीं हन। अच्छा। हाँ। तो मतलब शॉर्ट वीडियो अउ बनाथव कि लॉन्ग वीडियो बनाथव? ओमा लॉन्ग वीडियो डलथे पूरा। अच्छा। अउ शॉर्ट वीडियो मैं ह इंस्टा के ला ही डाल देथंव ओमा। अच्छा। हाँ। तो ओमा का रिस्पॉन्स मिलथे? बस ठीके है। अच्छा, इंस्टाग्राम में जे मिलत हे वहीच? हाँ। अच्छा। बस इंस्टा में ज्यादा मिलत हे, ओमा कम मिलत हे, अतके हे। लेकिन धीरे धीरे आ जही भाई, मेहनत के फल आखिर जाहीच कहाँ। हाँ। हाँ, वैसने है बात ह। मतलब मेहनत बस करत रहो गा, कभू ना कभू फल जरूर मिलही। जब ऐसे पेड़ लगास त कोनो दिन वो फल तोला मिलहीच। हाँ, 1 साल नहीं फरही, 2 साल नहीं फरही, तीसरा साल बाद फरेच लगही। तो भैया जी, जैसे अभी के जनरेशन ला देख के लड़की ह चाहे लड़का रहे, अभी वीडियो बनाना चाहथे, तेखर ऊपर का रिस्पॉन्स है? अच्छा बात है, वो तो बना लेना चाहिए अपन, मतलब आदमी ला जे चीज में इंटरेस्ट है ना, वो काम ला करही ना, तो वो ज्यादा अच्छा से करही। अच्छा। अउ अब मान के चल, तोला परहा लगाए ला नहीं आए, अउ तोला घर के मन ह एकदम जोजिया के लेगही, "चल परहा लगाबे, चल, चल," ऐसे कहिके, त ऊंचे जाबे त तेहा ठीक से काम नहीं करस, ठीक से नहीं लगास, है नहीं? अउ अगर तोला वीडियो बनाए में इंटरेस्ट है, त तोला किही घरेच के मन ह, मान के चल, "चल तेहा, मैं मोबाइल ले पकड़त हूँ, तेहा वीडियो बना," ऐसे कहिके, त ओ काम ला तेहा बिल्कुल अच्छा से करबे। हाँ, त जेमा, मतलब, जे लइका ला जेमा इंटरेस्ट है, वो काम ला करवाबे ना, त वो बहुत अच्छा करथे गा। अउ जेला नहीं है, ओला करवाबे ना, मतलब, इंटरेस्ट नहीं है, ओला वो काम करवाबे, त अच्छा से नहीं करे। अच्छा। अब मछरी कोतरी पकड़े में इंटरेस्ट है, उसन मन ला नहीं कहत हूँ भाई। तो हाँ। जैसे भैया, मतलब, घर के मन, ओखर माता पिता मन सपोर्ट नहीं करथे, अउ जैसे ओखर लइका तेन कलाकार के लाइन में घुसे, तो ओखर बर का कहना चाहत हव? अब जैसे भी है भाई, माता पिता मन ला कन्विंस करव, अउ ओकरो काम ला थोड़ा बहुत कर देव ना जी, जैसे भी कहा तो मन ह, अब ओमन ला तुमन ह भी काम करके दिखाहू ना, जैसे कि ओमन कहीं काम करे बर बोलत हे, त कुछ टाइम तक ओकरो काम ला कर देव, ओकर बाद खाली टाइम म वीडियो बना लेव। हाँ। जब तक, मतलब, परेशानी तो बहुत झेलेच ला पड़थे भाई। अच्छा। अगर घर वाले मन ह सपोर्ट नहीं करे, त कई झन ला देखे हंव, त ओमन ह बेचारा मन ह का करथे, कई झन मन ऐसे रथे कि दिन म काम करही त रात कन वीडियो बनाथे, ऐसे ऐसे घलोक आदमी रथे गा। त हाँ। परेशानी कहे होत ले करत रहा धीरे धीरे, जैसे भी बनत हे, ओकर बाद परेशानी दूर हो जाही, तहाने तो दिक्कते नहीं है, घर वाले मन भी सपोर्ट करही। घर वाले मन ह ऐसे नहीं सोचे कि लइका ह ये काम करत हे, त ये ह गलत करत हे, त ये वो, ऐसे कुछू नहीं सोचे गा। बस घर वाले मन के यही इच्छा रहिथे कि मोर बेटा ह, मोर बेटी ह बस सफल हो जाए, अपन लाइफ ला अच्छा से जिए, मस्त अपन खुश रहे, ऐसे कहिके बस सोचथे गा। ओकरो सोच ह कुछू गलत नहीं रहा। अब ओ घर वाले मन ला जानत तो हस भाई, अब गांव के आदमी मन ह, मतलब, ऐसन वीडियो सीडियो ला ज्यादातर जानय नहीं। हाँ, त ओकर सेती उहू मन ह थोड़ा रुष्ट रथे गा। अउ जब सफलता मिल जाथे, तब ओ मन ला भी एहसास हो जाथे, तब अच्छा से काम होथे। हाँ, हाँ। हाँ। तो भैया, जैसे आप मन के फोटो खिंचवाए बर अउ ऐसे मिले बर आथे, तो आप मन ला कैसे लगथे? अरे भाई, ओकर तो सुकून, बहुत ज्यादा सुकून मिलथे गा। काबर कि सोचबे कि पहली मैं कहाँ रहे हों, साले ला मैं ह खुदे सोचंव, मैं अपने फोटो खींचे बर ऐसे सोचंव, अभी आ जथे ना, तब मतलब तसल्ली बहुत ज्यादा मिलथे कि काम ह बहुत अच्छा चालू करे हों मैं ह, जेमा मोला बहुत अच्छा पहचान मिलिस हे, ऐसे कहिके बहुत ज्यादा अच्छा लगथे भाई मोला। अच्छा। हाँ। तो जैसे मतलब गांव में का रिस्पॉन्स मिलथे अउ जैसे बाहर में जाथव त का रिस्पॉन्स मिलथे? अब गांव में तो वही घर के मुर्गी दाल बराबर कथे नहीं, तइसने हव। अउ बाहर में जाबे त अच्छा है, लेकिन गांव में भी अच्छा हव, काबर कि पहली जे जे आदमी मन के सपोर्ट नहीं मिले ना, ओकरो सपोर्ट मिले के अब चालू हो गए हे। जे मन ठीक से बात नहीं करे, ओ मन भी अच्छा से बात करथे, मस्त हाँसथे, गोठियाथे, मतलब सब डहान ले बहुत अच्छा सपोर्ट मिलथे भाई। अच्छा। हाँ। तो भैया, एक ठिक अउ बात है हमर, जेन जैसे अमलेश नागेश अउ कई स्टार है, उनखर से मुलाकात आप मन के कैसे होइस? अब हमन शौक म रहेन गा, वीडियो बनातेन भाई मन संग, ऐसे कि जब वीडियो नहीं बनात रहेन, त ओकर सिर्फ वीडियो ल देखन ना, त हमन ला लगे कि अमलेश भाई कर जातेंव जी, महूँ हा वीडियो बनातेंव, ऐसे कहिके ना शौक लगे। मतलब जतना भी है ओकर मन करा, नितेश भाई मन ला देखन त मिले के शौक रहे, त ऐसे धीरे धीरे बनात गे हन, अउ थोड़ा बहुत लगिस कि हमन हा बना सकथन ऐसे कहिके, तब मिले गे हन जी, अउ मिले हन, वीडियो बनाए हन, बहुत अच्छा लगिस हे। अच्छा। हाँ। अच्छा, तो अभी का का वीडियो में काम कर रहे हो? ऐसे बड़े पर्दा में अउ काम कर रहे हो? नहीं, नहीं, बड़े पर्दा में तो नहीं करे हाँ, अमलेश भाई के वीडियो में बस करे हाँ। अच्छा। हाँ, वो दो तीन ठोक में करे हाँ, हाहाकार है, ढकोसला है, अउ कोई कोई में अउ करे हों, पूरा याद नहीं। अउ ओमी भाई के भी वीडियो में काम करे हाँ बस। अच्छा। हाँ। तो संगवारी हो, अब हमन यही पूर्ण विराम देवत हन अपन जो इंटरव्यू काम है। तो भैया से मिल के बहुत अच्छा लगिस संगवारी हो, बहुत दूर है एखर गांव हमर गांव से, कवर्धा से, वही 70 किलोमीटर के आसपास है संगवारी हो। तो चलो संगवारी हो, अगला वीडियो मिलथन, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।